पार्टनर होय का रे? ई डीजे ह डीजे। ई डीजे ह। हां ई डीजे ह। ऐसे का कोई जाला? यही पर नाचल जाला। नाचल जाला हम नाचे। जो अभी लाइन नहीं खे, लाइन आई नु तो डीजे पर नाचल जाई। ठीक बा। हल्दी हो हल्दी आ गई जाता न डीजे पर नाचे। कौनो देखो तो नहीं खे नु ना ना कौनो नहीं खे देखो चलो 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 कौनो नहीं खे देखो हमें कौन बारी कौन ना कौनो नहीं खे कौनो नहीं खे कौनो नहीं खे कौनो नहीं खे चल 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 हल्दी चल हल्दी ना ना कोनो नहीं के देखत अब डीजे बजा के नाचे जो मजा जोई होय का हरी ए हेलो ई तो बोलो तारी आ गीत केने से बाजी रे केनो बेट में नहीं खेलो को आ हेते बाबा जाओ तनी रे ती यही पर चढ़ के का करत रही रे? तू नो कहला कि डीजे पर नाचल जाई। साले हम यही पर चढ़ के ना कलर नहीं नाचे के। अच्छा भैया गलती हो गई बाटे अब चढ़ के ना नाचल जाला ना। अच्छा अब बैठ के नाचल जाला। यो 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 बैठ के ना नाचल जाला तो भैया के ना नाचल जाला। साले है जो के सूत के नाचल जाला सूत के। सूत के हां तो बजावा गाना सूतिए के नाचल जाई।